मिक्स प्रजापति रिकॉर्डिंग स्टूडियो थामी गुलंबर के पास। बानी हम खुश बड़ी बानी अगर आइल मिट गइल भौजी के हमारा धाधाइल बानी हम खुश बड़ी बानी अगर आइल मिट गइल भौजी के हमारा धाधाइल एगो काम भइल ठीक सुनी रब जी अरे रब जी बंद हो गइल अब त ई पबजी दुनु बेरा कटी हेनु भौजी सब्जी बंद हो गइल अब त ई पबजी दुनु बेरा कटी हेनु भौजी सब्जी बंद हो गइल अब त ई पबजी दुनु बेरा कटी हेनु भौजी सब्जी सुती उठी रहत रहे ओही पौधे न हो घरवा में कोहरस नाही केहू के सामान हो सुती उठी रहत रहे ओही पौधे न हो घरवा में कोहरस नाही केहू के सामान हो चोखा नियन मुँह बाड़ी बनवले घरवा में सबका से मुहवा फुलवले देखी रो तारी भौजी डाभा डभजी अरे डभजी बंद हो गइल अब त ई पबजी दुनु बेरा कटी हेनु भौजी सब्जी बंद हो गइल अब त ई पबजी दुनु बेरा कटी हेनु भौजी सब्जी बंद हो गइल अब त ई पबजी दुनु बेरा कटी हेनु भौजी सब्जी भैया खेसारी रहले ई नसे परेशान हो घूमता रे देख अब ई त सीना तान हो भैया खेसारी रहले ई नसे परेशान हो घूमता रे देख अब त ई सीना तान हो शंकर सावन फियाजुल दीवाना कहेला सब सुधरली जनाना अब काम नहीं होई टपा टप जी अरे टप जी बंद हो गइल अब त ई पबजी दुनु बेरा कटी हेनु भौजी सब्जी बंद हो गइल अब त ई पबजी दुनु बेरा कटी हेनु भौजी सब्जी मिक्स प्रजापति रिकॉर्डिंग स्टूडियो थामी गुलंबर के पास।